मयूरभंज जिला एक स्वतंत्र भूखंड। एठाकार कला संस्कृति परंपरा बेस नियारा। ओडिशार संस्कृति रे 12 मासरे 13 पर्व भली एठारे मध्य पालित होइथाय विभिन्न ऋतुरे विभिन्न पर्वपर्वाणी। एथिमध्यरु द्वितीय श्रीक्षेत्रर रथयात्रा अन्यतम, जार इतिहासर फर्द अनेक लंबा और किंवदंती बेस नियारा। 1575 मसीहारे तत्कालीन मयूरभंज महाराजा वैद्यनाथ भंजदेव द्वारा बारिपदा ठारे श्रीमंदिर निर्माण कार्य समाप्त सह चतुर्था मूर्ति सह पार्श्व देवादेवी मंदिर प्रतिष्ठा होइथिला। सेबेठारु अविच्छिन्न भावरे रीतिनीति अनुसायी श्रीमंदिर मध्यरे चतुर्था मूर्ति को रत्न सिंहासन रे बसाई समस्त नीतिकांति पूर्वक पूजार्चना करा जाउछि। बारिपदारे दीर्घ 450 वर्ष हेलाणी महाप्रभु श्री श्री हरि बलदेव जीओ एठारे पूजा पाई आसुथबा बेले प्रतिवर्ष रथयात्रा मध्य अनुष्ठित होई आसुछि। श्रीक्षेत्र पुरी परे बारिपदारे जगन्नाथ मंदिर रे समस्त नीतिकांति पालन करा जाउथबा कारणरू एहाको द्वितीय श्रीक्षेत्र बोली कुहा जाउथिला, जहा आज भी प्रचलित रहिछि। हेले श्रीक्षेत्र को सम्मान जणाई एठारे किछि भिन्न रीतिनीति पालन करा जाय। जेमिति पुरी रे ठाकुर माने धाड़ी पहंडी रे रथारूढ़ हेउथबा बेले बारिपदारे गोटी पहंडी रे रथारूढ़ हुअन्ते। एठाकार 3 रथर उच्चता पुरी ठारू अल्प कम रखा जाइछे। श्रीक्षेत्र रे रथयात्रा दिन एठारे केवल पहंडी होई श्री विग्रह रथारूढ़ होइथान्ते। तही पर 2 दिन धरे रथ टणाजिबा और बाहुडारे मध्य 2 दिन धरे रथ टणाजिबा व्यवस्था एठारे रहिछे। रथ टणा परे भक्त मानक पई रथ उपरु गुड़रे निर्मित स्वतंत्र गुड़ लड्डू बंटन परंपरा मध्य अति नियारा। यह सहित द्वितीय श्रीक्षेत्रर अन्य एक नियारा परंपरा हेउछि देवी सुभद्रा रथ को केवल महिला माने टाणन्ति। एही परंपरा 1975 मसीहारू आरंभ होइथिबा अंतर्जातीय महिला दिवसरू आरंभ होइछे। तेबे महाप्रभुंको नवदिनात्मक लीलाखेला पर्व रथयात्रा पाई आउ दिन केइटा बाकी रहिथिबा बेले एहार प्रस्तुति कार्य जोरसोरे चालुछि। राति दिन एक करी रथ महापात्र बार्षिया सेवक मोट 40 जन महाप्रभुंको 3 रथ निर्माण कार्य रे लागि पड़िछन्ते। सेपटे देवस्नान नीति परे महाप्रभु माने असुस्थ होई पड़िथिबा बेले एबे क्रमशः सुस्थ हेउछन्ते। आसंता 25 तारिख रे अधिवास परे ठाकुर माने अणसर पिंडीरू बाहर को आसिबे। 26 तारिख रे नेत्र उत्सव और नव यौवन दर्शन पालन हेबो। 27 तारिख रे चतुर्था मूर्ति को पहंडी करा जाई रथारूढ़ करा जिवो एवं तही परदिन 28 और 29 तारिख 2 दिन धरे रथटणा कार्य करा जिवो बोली मंदिर सेवायतंक पक्षरु सूचना प्रदान करा जायछि। वर्तमान तो आपण देखि पाथबे हमर रथर सब निर्माण चलछि आपनर बरदांड रे एवं वर्तमान ठाकुर अनसर घर अछंती। आपनकर जो आसंता 25 तारिख ठाकुर जो अधिवास कर्म रही अधिवास कर्म दिन ठाकुर जो अनसर पिंडी रे अछंती अनसर पिंडी बाहर को आसवे एवं तत्पर दिन आपनकर जो रही 26 तारिख ठाकुर नेत्र उत्सव नव यौवन दर्शन इत्यादि सब नीति रहिबो। तापर दिन 27 तारिख दिन आपन जो 4टा ऊपर वाला ठाकुर रथ ऊपर को पहंडी विजय करेंगे। वर्षा तरह खरार भिजी आम रथ कम जोरसोर में चलैचे अल्प किसी कम रहा तथापि आम समस्त को साहाय्य सहानुभूति करी रथ कम आगे चलीचे। रथ 27 तारिख दिन आम ये पहंडी 28 29 चलो तेणु आम राति पर्यटन किसी कम करुचे। आमर प्रशासन दीपरे मान सब खाया पीवाई व्यवस्था कर देती। तेणु से घर को दूर दूरांतर न जाई पारी ये खाई पी रथ कम सुरखुर आम आशा करुचे आज्ञा यथा समय आम करके रथ बर्तमान कहवा गले शेष पर्याय पहुँचल कि शेष पर्याय को सरी आमर से जो रथ जी सब अलंकार अच्छी से अलंकार बिल्कुल लगी ना। आपंकर बिछाणी पटा सरिया गला खाली सिंहासन बाकी अच्छी मोती बारणी लगे आम द्वार गड़ा उठिनी
ଅଛି ଦାଣ୍ଡକଣା ବି ପଡ଼ିବ। ଆମର ଦାୟିତ୍ୱ ଅଛି କି ରଥ ପୂର୍ବରୁ ରଥ ଆମର ପହଣ୍ଡି ପୂର୍ବରୁ ଆମେ ରଥଟାକୁ କେମିତି କମ୍ପ୍ଲିଟ୍ କରିକି ଦେବୁ। ଚଳିତ ବର୍ଷ ରଥଯାତ୍ରାକୁ ସରସ ସୁନ୍ଦର କରିବା ପାଇଁ ଜିଲ୍ଲା ପ୍ରଶାସନ ପକ୍ଷରୁ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ବ୍ୟବସ୍ଥା ମଧ୍ୟ କରାଯାଇଛି। ଏନେଇ ବାରମ୍ବାର ବୈଠକ ଅନୁଷ୍ଠିତ ହେବା ସହ ନିକଟରେ ଗୃହ ନଗର ଉନ୍ନୟନ ମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ଅଧ୍ୟକ୍ଷତାରେ ସେବାୟତ ଜିଲ୍ଲା ପ୍ରଶାସନ ଓ ସହରର ବୁଦ୍ଧିଜୀବୀଙ୍କୁ ନେଇ ଏକ ସମନ୍ୱୟ ମିଟିଂ ଅନୁଷ୍ଠିତ ହୋଇଯାଇଛି। ଚଳିତ ଥର ଶ୍ରଦ୍ଧାଳୁ କିପରି ଶୃଙ୍ଖଳିତ ଦର୍ଶନ କରିପାରିବେ ସେ ନେଇ ପ୍ରଶାସନ ବିଶେଷ ଭାବରେ ଆୟୋଜନ କରୁଛନ୍ତି। ଟ୍ରାଫିକ୍ ନିୟନ୍ତ୍ରଣ, ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ବିଭାଗ ପକ୍ଷରୁ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ସେବା ଯୋଗାଇବା, ଅଗ୍ନିଶମ ବିଭାଗ ପକ୍ଷରୁ ନିରାପତ୍ତା ବ୍ୟବସ୍ଥା ଇତ୍ୟାଦି ସହ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବଡ଼ଦାଣ୍ଡକୁ ସିସିଟିଭି ସର୍ଭିଲାନ୍ସରେ ରଖାଯିବା ଭଳି ପଦକ୍ଷେପ ନିଆଯାଇଛି। ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀଜଗନ୍ନାଥଙ୍କର ଦ୍ୱିତୀୟ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ର, ତେଣୁ ଏ ଦ୍ୱିତୀୟ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରରେ କେମିତି ରଥଯାତ୍ରା ଠିକ୍ ଭାବରେ ହେଇପାରିବ ତାପରେ ସେବାୟତ ଭାଇମାନଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଆଲୋଚନା ସହିତ ସମସ୍ତ ବିଭାଗର ଅଧିକାରୀମାନେ ମଧ୍ୟ ଆ ଉପରେ ସମୀକ୍ଷା ପୁଙ୍ଖାନୁପୁଙ୍ଖ କଲେ। ପ୍ରଭୁଙ୍କର ଶ୍ରୀ ମହାପ୍ରଭୁ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ରଥଯାତ୍ରା କେମିତି ସୁରୁଖୁରୁରେ ହେବ ତାପରେ ମଧ୍ୟ ସମସ୍ତ ଆଲୋଚନା ହେଲା। ଆମର ରଥଯାତ୍ରା ପାଇଁ ଆମେ ସବୁ ପ୍ରକାର ପ୍ରସ୍ତୁତି ସାରି ଦେଇଛୁ। ଆମେ ସେବାୟତମାନଙ୍କ ସହିତ ଏବଂ ଯେଉଁ ରଥର ବିନ୍ଧାଡ଼ିମାନଙ୍କ ସହିତ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଭାବରେ ଆମେ ଆଲୋଚନା କରିଛୁ। ତେଣୁ ଯେଉଁ ରଥ ନିର୍ମାଣ କାର୍ଯ୍ୟ ଆପଣମାନେ ଦେଖୁଥିବେ ବଡ଼ଦାଣ୍ଡରେ 3 ରଥ ପ୍ରାୟତଃ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଲାଣି। କଣ୍ଟା ପିଟିକି ଯେଉଁ ପଟା ବାଡ଼େଇକି ପୁରା ପ୍ରସ୍ତୁତି ଅଛି। ଆମେ ଗୋଟେ ଦିନ ଆଗରୁ ଅର୍ଥାତ୍ 25 ତାରିଖ ଦିନ ଆମର ଦାଣ୍ଡକନା ଉଠିବ। ଦାଣ୍ଡକନା ହେଲେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ପ୍ରସ୍ତୁତି କମ୍ପ୍ଲିଟ୍ ହେଲା। ଦଉଡ଼ି ଆସିସାରିଛି, ଦାଣ୍ଡକନା ମଧ୍ୟ ବର୍ଷ ନୂଆ ଭାବରେ ଆସିଛି। ତେଣୁ ଏବଂ ଶୃଙ୍ଖଳିତ ନୀତି ଏବଂ ସମୟ ଠିକ୍ ସମୟରେ ନୀତି ହେବା ପାଇଁ ଟହଲିଆ ଏବଂ ସେବାୟତମାନଙ୍କ ସହିତ ଗୋଟେ ସମନ୍ୱୟ ବୈଠକ କରାଯାଇଛି। ଜିଲ୍ଲାପାଳ ଏବଂ ମନ୍ତ୍ରୀ ମହୋଦୟଙ୍କ ତତ୍ତ୍ୱାବଧାନରେ ଆଉ ଏକ ମିଟିଂ ମଧ୍ୟ ଡକା ହୋଇଥିଲା। ସେଥିରେ ମଧ୍ୟ ସେମାନେ ସହମତି ପ୍ରକାଶ କରିଛନ୍ତି। ସେଥିରେ ମଧ୍ୟ ଆମେ ଆଶା ପୋଷଣ କରୁଛୁ ଏଥର ଠାକୁରଙ୍କ ନୀତି ସଠିକ୍ ସମୟରେ ହେବ। ଆଉ ମାତ୍ର ଦିନ କେଇଟା ପରେ ରଥାରୂଢ଼ ହୋଇ ଅଗଣିତ ଭକ୍ତଙ୍କୁ ଦର୍ଶନ ଦେବେ 3 ଠାକୁର। ଏଥିପାଇଁ ଜିଲ୍ଲା ପ୍ରଶାସନ, ସେବାୟତ ଓ ରଥ କାରିଗର ସମସ୍ତେ ପ୍ରସ୍ତୁତିରେ ବ୍ୟସ୍ତ। ସମସ୍ତଙ୍କର ଅପେକ୍ଷା କେବଳ ସେହି ବ୍ରହ୍ମ ମୁହୂର୍ତ୍ତକୁ। କୁହାଯାଏ ଭକ୍ତ ଓ ଭଗବାନଙ୍କର ମିଳନର ଏହି ଅଦ୍ଭୁତ ଦୃଶ୍ୟକୁ ଦେଖିବା ପାଇଁ ସ୍ୱର୍ଗରେ ଦେବତାମାନେ ମଧ୍ୟ ଅପେକ୍ଷା କରି ରହିଥାନ୍ତି। ମୟୂରଭଞ୍ଜରୁ ପ୍ରଦୀପ୍ତ ହୋତାଙ୍କ ରିପୋର୍ଟ, ଖବର ଓଡ଼ିଶା।